बोल ना, दाई कह तो, दाई, दाई, दाई। इंडक्शन में चढ़ाए हंव चाय संगवारी हो, और दूसरा तरफ बनत हे हमर छत्तीसगढ़ी पारंपरिक मोटा रोटी, चावल के रोटी। अउ एक तरफ मैं अपन बड़े बाबू बर बनाहूँ संगवारी हो टमाटर के चटनी। तो ये जी छोटे बाबू के दूध होगे खराब, ठंडा के दिन हे तभो ला खराब होगे, फ्रिज में नहीं रखे ना पिता से। चल उठे जा जल्दी नहा के। और राजू सो के लिए उठ जाही बाथरूम नहा के आही और रेडी होही मस्त बढ़िया। और बाल दिवस मनाए बर जाही ना बेटा, चल जल्दी जा। एती मैं ह कूटत हंव अदरक और बनाहूँ अदरक के चाय संगवारी। घुस बेटा, घुस, घुस, घुस। चल जल्दी जा, जल्दी नहा के आ, जल्दी जा, जल्दी जा। गाना याद करे हस? चल, चल, जल्दी जा। चल, चल, चल। तब पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी। हाँ। चल, चल, चल। संगवारी हो, अभी मैं पहली सबसे सो के उठथंव, त एकर नहाए धोए के तैयारी करवाथंव एला। और गरम पानी करथंव एकर बर, ओकर बाद चाय, रोटी, नाश्ता सब करथंव। ओकर बाद फिर ये स्कूल चल देथे, ओकर बाद मैं अपन बाकी सबके काम ल करथंव। चल जा बेटा, हड़बड़ हड़बड़ हो जथे, सुबह सुबह भारी काम हो जथे संगवारी। त पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहो। संगवारी हो, हमर टमाटर के चटनी ह होगे रेडी। आहा, ठंडा के दिन में गजब मजा आ जाथे टमाटर के चटनी खाबे त। अउ ये तरी बन गे हमर रोटी, मोटा रोटी संगवारी हो, हो, हो। अभी मैं बेटा के टिफिन ला पैक करहूँ अउ ओला भेजहूँ स्कूल संगवारी हो। बरबट्टी ला सुधारहूँ। जय हो दीदी, आशीर्वचन लगे रहा बनी। जय हो, अंधन लक्ष्मी। संगवारी हो, देखा हमर तरफ गांव में का देथे, जब भी कोई मरनी हनी होथे या कुछ कार्यक्रम होथे, तब आन जात के मन घलो ऐसे कुछ प्रकार के ला के देथे। संगवारी देख सकथव, चाउर, दार, आलू, नमक, लड्डू। त यह गांव के परंपरा है संगवारी हो, आज भी आप मन ला देखे बर मिल जाही इसे। संगवारी हो, 8 बज गे, अभी तभी मैं बनात हव रोटी, अउ मोर बेटा जा चुके हे स्कूल, अउ छोटे बाबू अपन दादी के साथ खेलत हे, अउ मैं अभी हस्बैंड मोर जाही बहुत जल्दी ऑफिस आज, तो ओकर लिए नाश्ता तैयारी करत हव संगवारी। देख सकथव आप मन, छोटे बेटा बर अलग नाश्ता, अउ पापा बर अलग नाश्ता, फिर एकर बाद खाना पीना बनाहूँ संगवारी। तो 8 बज गे, जल्दी जल्दी मैं रोटी ला तैयार करत हव। तो रोटी भी हो जाही रेडी, ओकर बाद फिर टिफिन वगैरह पैक करहूँ, ओकर बाद फिर मोर काम बूता ला करहूँ संगवारी हो, बर्तन वर्तन, पानी वानी ला। तो पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहो संगवारी हो। ये रोज के मोर काम है संगवारी हो, सुबह सुबह इसने हड़बड़ हड़बड़ हो जाथे। तो चलो पूरा ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, रोटी ह मोर हो गे कंप्लीट, बन गे। मोर हस्बैंड गे अभी नहाए बर, अउ ओला नाश्ता पानी दूहूँ, ओकर बाद संगवारी हो मैं ह बोर चालू करके पानी भरहूँ संगवारी हो। तो पहली हमर घर बोर नहीं रहिस संगवारी हो, तो बहुत ज़्यादा परेशानी होवत रहिस हे। सुबह सुबह 6 बजे जो है वो चालू कर देत रहिस हे, किराया में पानी लेत रहेन। तो अब खुद के घर में बोर हो गे संगवारी हो, तो जतके बेर पाथंव ओतके बेर चालू कर लेथंव। तो अभी मैं ह जाहूँ संगवारी हो, पूरा कपड़ा उपड़ा मन ल समेट के पानी भरे बर। अउ देख सकथव अभी वो हे घड़ी मन टाइम, काबर कि घर के लइका मन स्कूल घलो जाथे, तेकर वजह से मोला अभी चालू करे बर पड़ही संगवारी हो। तो पूरा ब्लॉग बने रहो। देखो घर के हालत कैसे हो गे अभी, पूरा कपड़ा वपड़ा मोर बेटा मन कैसे पूरा फेंक डरथे। अब मोर घर के काम पूरा कंप्लीट होही संगवारी हो, त पूरा समेटहूँ रोज के मोर ये हरे संगवारी हो पूरा कपड़ा। तो चलो 8 बजे भी मैं बोर ला चालू कर लेथंव, काबर के भरना है अभी पानी। सुबह सुबह भारी जल्दी हो जाथे संगवारी हो। अउ ये हो गे बोर चालू। मैं देखावत हव आप मन ला कति कर भरथंव संगवारी हो पानी। अंगना म भरथंव मैं पानी, पानी भरथंव पाइप में। पूरा ठंड म अकड़ गे पाइप ह। देख सकथव, सही मेर मजना धोना पड़थे, इही में पानी भरथंव संगवारी हो। तो चलो पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहो। ए दे, पानी भरा गे संगवारी हो। भारी गरू हे बाल्टी ह। एक हाथ में कैमरा पकड़े हूँ, एक हाथ में बाल्टी पकड़े हूँ संगवारी हो। देख सकथव, तो मैं वही मेर बासन धोथंव, वही मेर पानी घलो भरथंव संगवारी हो। तो ये हो गे मोर पानी भरा गे, बाकी ले मन ला मुड़ में बोह के लाने संगवारी हो। कैमरा खुद पकड़े रहे हूँ, तो कैसे आप मन देखाहूँ। त मैं खुद ब्लॉगिंग करथंव, त खुद कैमरा ला हैंडल करथंव संगवारी, मोर पास कोई एक्स्ट्रा नइ हे कैमरा पकड़ा सकंव, सब अपन अपन काम में बिजी रहिथे। त पानी ह मोर भरा गे, बर्तन घलो साफ हो गे हे अउ रोटी एती बन चुके हे। अब हस्बैंड ला दूहूँ मैं ह अभी नाश्ता पानी, ओकर टिफिन ला रेडी करहूँ, ओला भेजहूँ 9 बजे, 8-9 बजे के आसपास। ओकर बाद फिर बाकी पोछा पानी, खाना पीना, कपड़ा लत्ता सब ला फिर इतना करहूँ संगवारी हो। देख सकथव 8 बजे पानी वानी भरा गे संगवारी हो। एती मैं ह 1 लीटर दूध लेथंव रोज संगवारी हो, छोटे बाबू बर, तेला उबालत हंव। आज जल्दी दूध दे दे, नहीं 10-11 बजे दे। आज मोर हस्बैंड बहुत जल्दी जात हे ऑफिस, एकर वजह से आज मैं ह भात अउ साग ला बाद में बनाहूँ संगवारी हो। अभी चलो दूध ला उबाल लेथंव, ओकर बाद पोछा करहूँ, पोछा करे के बाद फिर खाना बनाहूँ आज। त एकर बेसमेंट ला साफ कर लेथंव। सुबह सुबह बहुत जल्दी गंदा हो जाथे संगवारी हो, देख सकथव आप मन ह। तो अच्छा से साफ करत हंव, रोजाना साफ करबे, रोजाना गंदा हो जाथे संगवारी हो। तो एक बेसमेंट ह होगे मोर साफ, ओकर बाद जब खाना पीना बन जाही तब लास्ट में गैस ला साफ करहूँ। 9:30 बज गे, काम होता हवे नहीं। अउ अभी मैं अपन बर बनावत हंव नाश्ता, 9:30 बज गे। अउ एती दादू, छोटे दादू ला नहलाए बर उबालत हंव पानी, त पानी घलो उबल गे। अब संगवारी हो, झटकुन मैं नाश्ता करहूँ, ओकर बाद फिर नहाए ले जाहूँ, छोटे बाबू ला नहलाहूँ, ओकर बाद आके नहा धो के मैं खाना बनाहूँ संगवारी हो। त ये हरे मोर डेली रूटीन। वैसे तो मैं खाना ला बिना नहाए बना लेथंव संगवारी हो, काबर मोर हस्बैंड ला अउ मोर बच्चा ला बहुत जल्दी जाना होथे काम में। छोटे बाबू, बड़े बाबू, सब तीनों खाना पीना ला एकदम जल्दी जल्दी करथंव संगवारी हो। अउ मोर पति देव ह घलो 9 बजे आज ऑफिस निकल गे जल्दी, 8:30 के निकल गे हे। कभी कभार जो है वो जल्दी निकल जाथे संगवारी हो। तो अभी मैं अपन बर नाश्ता बनावत हंव, देख सकथव। एकर बाद फिर खुद नहाहूँ, छोटे बाबू ल नहलाहूँ, ओकर बाद बनाहूँ लास्ट में खाना संगवारी हो। तो ये हरे मोर डेली के रूटीन। अउ एती मोर दूध ह घलो उबल गे छोटे बाबू के। हमन छोटे बाबू ला संगवारी हो पहले पाउडर दूध पिलात रहेन, अब गाय के दूध पिलात हन। तो लगभग मोर बेटा ह 1.5 साल के होने वाला है। तो पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी। मम्मी बोलो, मम्मी बोलो, मम्मी, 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 बेटा, बेटा, मम्मी। ले ना जी, बोल ना। दाई कह तो, दाई, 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 माँ बोल, माँ, माँ, मम्मा, मम्मा, माँ, मम्मी, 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 मम्मी। नहीं बोलस ते, हाँ। चल ना, 10 बज गे, के बजे नहाबे? के बजे नहाबे बेटा? के बजे नहाबे? के बजे नहाबे? 10 बज गे संगवारी हो, मोर बाबू ल भी नहवाहूँ मैं। 10 बज गे, गरम पानी में नहवाहूँ, फिर एला खवा पिया के सुताहूँ, फिर मैं नहाहूँ ना बाबू। हेलो बोल दे बेटा। Hello, hello. देखव, एला अभी मैं नहवा के लाए हंव, एला दूध पिला के सोवाहूँ संगवारी हो, तब मैं खुद जाहूँ नहाए बर। त ये प्रकार से मोर दिन के जो है संगवारी हो, ऐसे बीतथे, ऐसे गुजरथे मोर डेली रूटीन ह। त चलो, मोर बाबू भूखा गे, ओला देवत हंव दूध। अब बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में मिलहूँ संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत मुश्किल से सोवा हंव संगवारी हो, मोर बेटा ला देख सकथव। अभी ह सो गे, एक आध घंटा सोही, तब तक मोला नहाना हे संगवारी हो। अउ देख लो घड़ी में के बजे उठे हंव मैं ह, अउ घड़ी में काय बजत हे। अउ कपड़ा भारी सारा रहिथे संगवारी हो, मोर घर वॉशिंग मशीन नहीं है, पूरा कपड़ा मैं हाथ में धोथंव त कम से कम 1-1.5 घंटा मोला कपड़ा धोवत में लगही संगवारी हो। त ये रहिस हे मोर मॉर्निंग के रूटीन संगवारी हो। त चलो, मिलहूँ बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, देखव घड़ी म बज गे हे 12, अउ मैं ह हो गे हंव संगवारी हो नहा के मस्त बढ़िया रेडी हो गे हंव। त ये रहिस हे संगवारी हो मोर डेली रूटीन, सुबह 6 बजे से लेके 12 बजे तक के मोर रूटीन संगवारी हो। उम्मीद करत हंव आप जम्मो झन ला पसंद आइस होही। पसंद आइस होही त एक लाइक करू संगवारी हो, अउ संगे संग झटकुन अइसने अइसने ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करव। अउ देखव मोर छोटे बाबू अभी सोए संगवारी हो, अभी कुछ टाइम अउ सोही अभी, ओकर बाद उठ जाही संगवारी हो। अउ 1-1:30 बजे के आसपास आही मोर बड़े बेटा ह। त कुछ इस प्रकार से रहिथे संगवारी हो मोर पूरा डेली रूटीन ह। कइसे लगिस आप मन कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। अउ दनादन मया दुलार बरसात राहव संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।